जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर नवा ब्लॉग वीडियो म। त आप मन कैसे हव? उम्मीद करथों कि आप बने बने होइहो। अउ हमर डहर तो संगवारी हो इतना पानी गिरत हे, इतना पानी कि का कहे, पूरा खेत घलो पूरा भर गे। देख सकत हो बहुत ज़्यादा, मतलब पूरा वगैरह चलत हे और पूरा खेत वगैरह भर गे हे। देख सकत हो ये तले पूरा चलत हे और ये डहर भरते जात हे, पूरा खेत भर गे हे, एहू खेत भर गे हे और एहू खेत भर गे हे और ओहू खेत भर गे हे। तो बहुत ज़्यादा मतलब पानी गिर दे हे। ये देखो मोर संगवारी घलो आवत हे ओ डहर ले, तो आवा ओखरो से मिलावत हों तुमला। इतना पानी आइस हवे कोरिया जिला में, बछरामुड़ी एरिया में इतना पानी आइस हे, काली रात भर पानी आइस हे, बहुत पानी भर गे हे खेत में। तो बहुत ज़्यादा मतलब संगवारी हो पानी गिर गे हे हमर डहर। तो अभी ये साइड ला दिखात हे, ओ साइड जात ही, ओ साइड कितना पानी उनी हवे तेला देखबो। तो चला वही साइड जात ही। एखर संगवारी हो मतलब पूरा खेत वगैरह भर गे हे। अब ये डहर थरहा हे, थरहा अभी छोटे छोटे हे हमर ती, अउ पानी बहुत ज़्यादा कल गिर गे हे, तेखर वजह से पूरा खेत वगैरह भर गे हे। अउ अभी हमन अपन गांव के बड़खा बांध के पहुँचे वाले हन, जेला सगम कथें। हमर गांव के मन सगम कथें, तेथे हमन पहुँचे वाले हन, ज़्यादा दूर नहीं हे, तो पहुँचिए गए हन। तो देख सकत हव, यहीच पथ हे, यहीच पथ, ये बेसरम दिखत हे, वही ठे हे। त संगवारी हो, हमन पहुँच गेन वो जगह में। देख सकत हव, ये हे हमर गांव के बहुत बड़े तलवा, जेठे हमन अभी पहुँच गे हन। अउ एठे देख सकत हव, एतरी मान पूरा चलत हे, अउ वो साइड बहुत ज़्यादा दिखथे। त संगवारी हो, हमन ओ बेरा आए रहेन, मतलब बड़े सुबे, त बहुत जन एठे मछली धरैया रहिन, लेकिन ओतना टाइम हम मोबाइल ला नहीं पकड़े रहेन, अउ अभी मोबाइल पकड़ के आएन, त सब कोई एठे ले भाग गइन हे। तो अब मछली धरैया तो कोई नहीं है। तो देख सकत हव कि पूरा चलत हे, अउ बहुत ए साइड यही ले पूरा जथे, अउ वो साइड पूरा मतलब फैलत हो ऐसे करके जथे। देखत हो हमर गांव पूरा जंगले जंगल टाइप से है, एथे बहुत पेड़ है, एथे पूरा मतलब ये इलाका भर में जंगले जंगल है, जेकर वजह से हमर गांव में पानी भी बहुत ज़्यादा आथे। अउ मोर एक ठे और वीडियो में देखे होइहा, जेठे कि मैं बताए हूँ कि भालू भी रथे, तो यही ठे रथे संगवारी हो भालू हर। अउ यही वो सागम है, जेके मैं बतात रहे हूँ। इहें पूरा पानी भरथे, पूरा गांव के पानी आके, और फिर यही साइड से करके खेत होके ले वो साइड जथे। तो अउ खाल साइड चलत ही, अगर अउ कुछ दिख जाए त चला वही साइड जात ही। त संगवारी हो, हमन गए रहेन मछली धरत होही कहिके देखे ला, त वो साइड तो एको झन नहीं दिखिन मछली धरैया। तब हमन फेर वापिस आत ही अउ दिखात ही कितना पानी खेत मन में भर गे हे। तो संगवारी हो, सब जना देखेन अपन अपन मछली धरत रहिन, लेकिन हमर ठे काहीं ना जाल रहिस, ना भांवर जाल रहिस। तो हम सोचत ही अब पोंड़ी बाजार में ले आबो ग्रेनेड अउ खेलबो यही में। तो ले आबो, अब देखात ही कितना मछली फंसथे। संगवारी हो, देख सकत हो, इतना ज़्यादा मतलब पानी गिरे हे अउ पूरा इतना चलत हे। त हमर खेत के पार घलो ला फोर देहे हे पानी ह, ये पूरा हर हमर खेत के पार घलो के फोर देहे हे। तो देख सकत हो यार, बहुत बड़े फोर हो गए हे हमर खेत के ह। ये देख सकत हो, बहुत बड़े फोर फोर देहे हे। देख सकत हो, एला वाटरफॉल बना दे हे पूरा ह, पूरा फोर के। एला संगवारी हो, इने साल नवा नवा बंधवाए रहेन, फूटे रहिस पिछले साल, तो नवा नवा अभी ये बंधवाए रहेन, फेर पानी गिर गे त फेर फूट गे हे। अब के ये साल बर अब अइसने रही। और हमर खेत म रोपा कैसे होही, कोई धान कैसे लगाबे, थोड़ा सा दिक्कत है, लेकिन लगाबो अब कैसनो करके। हमला वो पार ले ए पार अउ ए पार ले वो पार जाए में दिक्कत होही संगवारी हो। अउ ए साइड जबकि हमन पानी भागे बर बनाए हन, लेकिन फिर भी ए साइड फोर देहे हे पानी पूरा पार के। त संगवारी हो, तहू मन देख डारेव कि हमर गांव में कितना पानी गिरे हे अउ कितना खेत उत मन भर गे हे। त अब हमन आ गेन घर साइड। त आज बर बस एतरी एतरी दोस्त, एतरी एतरी संगवारी हो। तो मिलत हन अब एको ठे अउ वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।